हाँ जी टॉप 10 में नंबर 1 पर नृत्यांगना भी सुंदरता में और अच्छा डांस और अच्छा व्यवहार में सही हमारे शिवानी रहे बाड़ी सब में नंबर 1 बाड़ी। तो एह पर का जने तोहरे डांस होई आ तनी अपना मित्र लोग के भी लेके चली हो। देखी होली और फगुआ में अंतर बा। हाँ जी गार्जियन हमारा कहनी है कि बबुआ तनी होली गावो तो हमनी के ओरिजिनल होली वाला हो जा, बाकी तो श्रोता के मनोरंजन करे खातिर कुछ और सुनाई जा। सही बाकी ओरिजिनल होली कहाँ से शुरू होला? कहाँ से? अरे बंगाला में उड़ेला वीर है बाबू कुंवर सिंह तेगवा बहादुर। हाँ जी बंगाला में उड़ेला वीर अभी चाहे वो करो से देहाती हो गोरिया कोई के आंगना में पीसे ली हर दिया। लेकिन एगो नौका जुग के मेहरारू बिया। हाँ जी नौका जुग तनी मनी बा हाँ अब बाकी मिला जुला के पुरन के बा। सही बात। अब पियावा बहारा चल गइल बड़े हाँ तो चाहते हैं कि हमार बलमुआ चैत में ना आइले, हाँ दशहरों में ना आइते, हाँ जी छठ में ना आइले, हाँ जी दिवालियों में ना आइले तो कोनो बात ना। ना ये होलिया में आ जाते तो मन में बन जाए गदो गदो हुड़का के लय रही एकदम। पप्पू भैया कह दो कि अभी बजा रहा हूँ कोह तरीकी रह जाई हो बहारा ए ए ए बोलो एकदम तैयारी में एकदम बहुत सुंदर नृत्यांगना लोग बा। सही बस तैयारी में रहो तो हमरो मजा आई तोहरो मजा आई हाँ जी आ सुनहु वाला के मजा आई वाह बजाहू वाला के मजा आई गाहू वाला के आर रह जई हो बहरा दिवाली दशहरा वाह भोल को तही कौन दिनवा में। अच्छा बाकी बाकी अरे होली में चोली चभोरे बलमुआ आ जई हो फागुन महीनावा में। अरे होली में चोली चभोरे बलमुआ आ गई हो फागुन महीना। होली में चोली चभोरे बलमुआ आ जई हो फागुन महीनावा में। अरे होली में चोली चभोरे बलमुआ आ गई हो फागुन महीना। अरे रह जई हो बहरा दिवाली दशहरा भल को नहीं कोनो दिनवा में। अरे रह गई हो होली में कहीं रह जई हो बहरा दिवाली दशहरा भल को नहीं कोनो दिनवा में। बाकी बाकी अरे होली में चोली अरे होली में चोली चभोरे बलमुआ आ जई हो फागुन महीनावा में। अरे होली में चोली चभोरे बलमुआ आ गई हो फागुन महीना। होली में चोली चभोरे बलमुआ आ गई हो फागुन महीना। घरे कोई खवला अरे भैया ये हमारा दुलारा भाई अमित है भटबिगहा से। बद्री भैया के पास कोनो कंपनी के कमी बा कहो हम कंपनी के नाम धरी। अच्छा बाकी रौरा यही गरीब के छोड़ले बानी। सही बात। धनिक तो बहुत रौरा मिली है बाकी एहू गरीब के चुनी रौरा बड़ी आनंद आई। वाह
बद्री भैया के बार बार प्रणाम करब। जल्दी हम टाटा आवत तनी तरोरा से मिलो। हाँ जी हमार दुलरुआ भाई आई बा रोरो को भी आई। अरे होली में चोली चभरे बोलमुआ आ जाई हो फागुन महीना में। अरे होली चभरे बोलमुआ आ जाई हो फागुन महीना। देखिए आज होली के लोग बात करता। हाँ जी मैडम तहर नाम का हो? अच्छा आ घर कहाँ हो? इलाहाबाद हाँ प्रयागराज। अच्छा प्रयागराज साइल भी रे बाबू जहाँ तोरे घरी ड्यूटी लगल बा। तहार हो इलाहाबाद तोहरो घर होई जे कि जेने तेने यूपी माने यूपी में कहाँ? प्रयागराज। अच्छा ठीक है बात। तो भोजपुरी तो तू लोग के बुझे के चाहिए। तहार हो लाला बो लाला बो कहाँ? कहाँ? कटिहार जिला। कटिहार जिला। तो तुम तो यार बिहारी हो। सही बात। नाम क्या है? शिवानी। वाओ डबल टू टू जा मुकेश जा। जा तुम्हारा नाम क्या है? रिया घर कहाँ? सिवान। सिवान। ये छपरा सिवान। ले लो है। ले लो है 20 के। देखिए आज होली के लोग हमारा के रह देनिए दो